नमस्कार गुड मॉर्निंग जय जगन्नाथ चलतु आज ब्लॉग स्टार्ट करवा। आज पाग किसी एमती अच्छी देखते एपटे बस भी पड़ी आसला टाइम आसी बर्तमान एवं 8टा है। गाध पीध सारी उठिकी ब्लॉगटा स्टार्ट करुच्ची। एपटे घरे आज जलिखिया चकुली होची घरे चकुली चकुली आपन देखो चकुली खाऊच। आज माछ भी आसी चलत माछ रखिया बापा आगे माछ रखुच्च सेपटे देखो आपन को माछ कटा चलती व्यू एमती अच्छी कौन गोटे कह आज भुवनेश्वर पलैब भाई भल से धो से कला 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 भीतर काढ़ी नगा हो कहीं नगेली नगा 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 ए पाउडर नगेई नगे केते फेस दुइला फ्रेश फ्रेश दुइला पूरा नाज हो गला पाउडर नगेई केन पेट मेट यार गाना आ जने हमर 9 स्कूल पळेला आम दांत जगरा पूरा ए शिवा ए बोई था कहीं कह दे यार वीडियो को लाइक कर दियो क लाइक कर दियो कहलु कहलु क लाइक कर दियो कहूनु आ कहीं टाटा कर दे टाटा टाटा फुले केंदी हो खाली फुले कहीं नाच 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 शुभ एपटे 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 शुभ फुले गोटे केंदी हो फुले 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 शुभ कहीं टाटा कर लू टाटा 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 करे टाटा टाटा हाँ टाटा चकली खाइबा इनका का चकुली खाइया आस चकुली चकुली आमे खाइबु चकुली कह दे बा एड बई का आको आमे खाबु पिठा
ସକାଳୁ ଜଳଖିଆଟା ହେଉଛି ଆଉ ଚକୁଳି ଆଉ ଏଠି ମଟର ତରକାରୀ ଚକୁଳି ପିଠା ସକାଳୁ ଜଳଖିଆଟା ହେଉଛି। ଆଉ ସେପଟେ ମା ମାଛ ଧୋଉଛି। ଚକୁଳି ଖାଇବ ବୋଲେ ଆସ। ଆଜି ମାଛ ତରକାରୀଟା ହବ। ମୁଁ ଏଠି ଶୋଇଛି ଆଉ ଖାଇ ପିଇକି ଆଉ ବୋପା ତ ମୁକେଶ ଅମ୍ବାନୀ ଖାଇ ପିଇକି ଶୋଇବା କଥା କିଛି ନାହିଁ। ପ୍ରବଳ ପଇସା ନା। କାହିଁ ଶିବ କହିଲୁ ଭିଡ଼ିଓଟାକୁ ଟିକେ ଲାଇକ୍ କରିଦେବ। ଲାଇକ୍ କରିଦବ। ଭିଡ଼ିଓକୁ ଟିକେ ଲାଇକ୍ କରିଦିଅ। ଲାଇକ୍ କରିଦବ। ଲାଇକ୍ କରିଦବ। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଲେ ଟିକେ ଲାଇକ୍ କରିଦେବ। ମାଛ ଧୁଆ ହେଉଛି ତେଲ ହଳଦୀ ଗୋଳା ହବ। ମୁହଁଟା ଦେଖାଯାଉନି କାଳିଆ ଦେଖାଯାଉଛି। ତାପରେ ଛଣା ହବ ମାଛ ଛଣା। ଏଇଟା କାଣ ଏଇଠିକି ଆଣିଲେ କେଜାଣି। ଛଣାଛଣି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟା ଚାଲିଛି। ମାଛ ଛଣାଛଣି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ। ଆଉ ଏଇଠି ବସିଛି ମାଛ ଛଣା ଖାଇବ କହିକି। ଏପଟେ ଆମର ମାଛ ଛାଣୁଛନ୍ତି ଆଉ। ମାରି ଗୋଟେ ମାଛ ପିସ୍ଟା ପୁରା କଡ଼ା ଭଜା ପାଇଁ ଚାଖିଆ ମାଛଟା ଟେଷ୍ଟ କେମିତି ହେଉଛି ଟେଷ୍ଟ କରିବା। ମାଛ ଛଣାଛଣି ଚାଲିଛି ତରକାରୀ ହବ ଆଉ। ମାନେ ଆମର ଖିଆ ଚାଲିଛି ପଖାଳ ଭାତ ମାଛ ଭଜା ଏପଟେ ଅଛି ମଟର ଆଳୁ ତରକାରୀ। ଚାଲନ୍ତୁ ଖାଇବା ଶୁଭ। ମାଛ ଭଜା